صلی علی رسولہ الکریم اما بعد فإنی اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی رب یسر ولا تعسر وتمم بالخیر آمین۔ الحمدللہ کل ہم نے 5واں پارہ جو تھا اس کو مکمل کر لیا تھا، جس میں ہم نے پڑھا نکاح کس طرح اللہ تعالیٰ نے، اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے اس کو دین کا حصہ بنا دیا۔ یعنی 5ویں پارے میں ہم نے نکاح کے بارے میں پڑھا ہے۔ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کا فرمان ہے کہ نکاح میری سنت ہے، جس نے میری سنت سے اراض کیا وہ مجھ سے نہیں، اور اس کے ساتھ ساتھ یہ بھی کہ نکاح دین کا حصہ ہے، اور اللہ تعالیٰ نے کس طرح خوبصورتی کے ساتھ نکاح کو دین کا حصہ بنا دیا ہے۔ اسی طرح اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ جس نے نکاح کر لیا اس نے اپنا آدھا دین مکمل کر لیا۔ یاد رکھیں کسی بھی قوم میں شہوت، بے حیائی، عریانی، فحاشی، اس کی بڑی وجوہات یہ ہیں کسی بھی معاشرے میں غیر شادی شدہ لوگوں کا ہونا۔ نکاح جو ہے وہ شرمگاہ کو محفوظ کرنے کا ذریعہ ہے، اور اس سے انسان کے اندر ایک ٹھہراؤ آ جاتا ہے اور ہر قسم کا خوف بھی دور ہو جاتا ہے۔ پھر ہم نے یہ بھی دیکھا کہ کس طریقے سے شہوت رانی کو ناپسند کیا گیا ہے۔ آج کے دور میں مخفی شہوت، ہر وہ چیز جو سیکس کو پروموٹ کرتی ہے، کبیرہ گناہوں میں شامل ہے فحش گوئی۔ اگر آپ اپنے معاشرے کو اس بے حیائی اور برائی سے بچانا چاہتے ہیں اور چاہتے ہیں کہ اس طرح کی گندگیاں اور برائیاں آپ کے معاشرے سے دور ہو جائیں، تو آپ کو کیا کرنا ہے؟ نکاح کو آسان بنانا ہوگا۔ اور اس کے ساتھ ساتھ آپ یہ بھی دعا کریں کہ ہم جو پڑھ رہے ہیں اللہ تعالیٰ اس کو ہمارے گھروں میں برکت کا ذریعہ بنا دے، اور اس کے جو نیک اثرات ہیں وہ ہمارے گھروں میں بھی ظاہر ہو جائیں۔ اس کے علاوہ ہم نے پڑھا کہ کس طرح لڑکیاں ایک دوسرے کے ساتھ، لڑکے اور لڑکیوں کا آزادانہ میل جول، حتیٰ کہ شادی سے پہلے منگیتر سے ملاقاتیں اور ٹیلی فون پر چیٹنگ، اور یہ بھی بتایا گیا کہ یہ ساری چیزیں جو ہیں یہ کبیرہ گناہوں میں ہیں۔ پھر ہم نے ایک واقعہ بھی پڑھا تھا جس میں چوری کے معاملے پر بات ہوئی تھی کہ کس طرح اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم جو ہیں وہ غیب کا علم نہیں رکھتے، اور کس طرح جو حق پر نہیں ہوتا اس کا ساتھ نہیں دینا۔ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کا فرمان ہے کہ لوگوں کے ظاہر کو دیکھ کر مان لو، باطن کا معاملہ اللہ پر چھوڑ دو۔ اگر تم کسی کے پیچھے لگو گے تو اسے برباد کر دو گے۔ دیکھیں اگر کوئی شخص زبان سے کہتا ہے لا الہ الا اللہ، تو اس کی زبان پر یقین کر لیں کہ اس نے اسلام قبول کر لیا ہے، یہ مسلمان ہو گیا ہے۔ اس کے باطن کا جو معاملہ ہے وہ اللہ پر چھوڑ دیں، کیونکہ اگر کسی کے کلمہ قبول کر لینے کے بعد بھی، یہ ایک صحابی کا واقعہ ہے نا، اگر اسے قتل کر دیتے ہو تو روز قیامت اللہ اس بات پہ آپ کو پکڑے گا، آپ کو دیت دینا ہوگی کہ کیا آپ نے اس کے دل کو چیر کر دیکھ لیا تھا کہ اس نے محض اوپری دل سے کلمہ پڑھا ہے یا دل سے کلمہ پڑھا ہے۔ یعنی ہم لوگوں کو جزا یا سزا ان کے ظاہر پر دیں گے، باطن پر نہیں۔ اور اسی طرح ہم نے سود کے بارے میں پڑھا، گناہوں کا کفارہ بھی دیکھا، اور یہ بھی کہ اگر کبیرہ گناہوں سے بچا جائے تو اللہ تعالیٰ صغیرہ گناہوں کو معاف کر دیتا ہے۔ اور یہ بھی دیکھا کہ دوسروں کو ملنے والی بھلائی پر جلنے اور حسد کرنے کے بجائے اللہ سے اس کا فضل مانگنا ہے۔ اللہ تعالیٰ ہمیں اپنے فضل سے خیر کثیر عطا کر دے، آمین۔ اور اسی طرح حسد کا جو ہے نا اس سے بھی بچنا ہے۔ تقویٰ جو ہے وہ حسد کا دروازہ بند کر دیتا ہے، حسد نیکیوں کو برباد کرنے والی چیز ہے۔ اس کے ساتھ ساتھ ہم نے یہ بھی پڑھا کہ اچھی بیوی اور اچھے شوہر کی کیا خوبیاں ہیں۔ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کا فرمان پڑھا کہ اچھی بیوی وہ ہے جو تم دیکھو تو تمہیں خوش کر دے، تمہارے مال اور اولاد کی حفاظت کرے۔ پھر ہم نے بخل کے بارے میں پڑھا، اور اللہ اس کے رسول کی فرما برداری کے بارے میں بھی ہم نے بہت کچھ پڑھا۔ یعنی سارا پارہ جو ہے اس چیز سے بھرا ہوا ہے کہ اللہ اور اس کے رسول کی پیروی کرنی ہے۔ آج ہم جو پارہ شروع کر رہے ہیں وہ 6واں پارہ ہے۔ پورا پارہ یا ایھا الناس آمنو
اے لوگو جو ایمان لائے ہو، اس کے ساتھ برا ہوا ہے۔ ایمان والوں کو ربانی نصیحتیں، بڑا خوش قسمت ہے وہ شخص جسے کوئی نصیحت کرنے والا ہو، اور دوسروں کی نصیحتیں ہمیں اچھی تو نہیں لگتی، لیکن وہ ہمیں آئندہ کے لیے سدھار ضرور دیتی ہیں، اور اگر نصیحت کرنے والی اللہ کی ذات ہو تو پھر نصیحت کی خوبصورتی کا اندازہ آپ لوگ خود کر سکتی ہیں۔ اس پارے کا مرکزی مضمون ہے کہ کتابیہ عورت سے شادی، مسلمان مرد کا کسی اہل کتاب عورت سے شادی کرنا، اور اس کی شرائط کیا ہیں وہ بھی دیکھیں گے انشاءاللہ۔ سب سے پہلی بات کہ قرآن کو صرف پڑھنا نہیں، سمجھنا بھی ہے۔ ظلم کرنے سے بچنا ہی نہیں، بچانا بھی ہے۔ اپنے اوپر نظر بھی رکھنی ہے اور دوسروں کو بھی ہدایت کی طرف بلانا ہے۔ خاص کر جب کوئی آپ پر ظلم کرتا ہے تو آپ نے کس طرح سے صبر کا مظاہرہ کرنا ہے، یہ بات بھی ہم نے سیکھنی ہے، اور یہ بھی دیکھنا ہے کہ دوسروں کے برے رویے پر ہم نے کس طرف عفو درگزر کا مظاہرہ کرنا ہے، اور اسی طرح اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم دونوں کی بات ماننی ہے۔ آج کے دور کا بڑا فتنہ منکرین حدیث کا فتنہ ہے، اس کا ذکر بھی ہم اس بارے میں پڑھیں گے۔ سود کے حرام ہونے کے بارے میں پڑھیں گے، اور یہ بھی پتہ چلے گا کہ دلوں پر مہر کب لگتی ہے، اور یہ بھی کہ جب دل پر مہر لگتی ہے تو پھر نصیحتیں اثر نہیں کرتی، اور انبیاء کرام کی ذات جو ہے اس میں غلو نہیں کرنا، یعنی حد سے بڑی ہوئی عقیدت یا پھر ان کی بات کو مکمل طور پر ہی نہیں ماننا، ان کا انکار کر دینا ہے۔ غلو کس چیز کو کہتے ہیں اس کے بارے میں ہم انشاءاللہ اپنے سبق میں پڑھیں گے۔ انبیاء کی شان کو بڑھا چڑھا کر بیان نہیں کرنا، بلکہ انبیاء کے ساتھ اصل محبت یہ ہے کہ ان کی سنتوں پر عمل کیا جائے، ان کی اتباع کی جائے، اور قرآن کے ساتھ حدیث کا مطالعہ لازمی امر ہے۔ حدیث کے مطالعے کے بغیر ہم لوگ قرآن کے احکامات کو نہیں سمجھ سکتے، یہ بھی ہم اس بارے میں پڑھیں گے۔ دیکھیے، نماز وقت کی پابندی کا ذریعہ ہے، یہ ہمیں ڈسپلن سکھاتی ہے، اور پھر یہ بھی کہ اللہ کو ناراض کر کے لوگوں کو خوش نہیں کرنا، اللہ کی نشانیوں کا مذاق نہیں اڑانا۔ پارے کا نام کہاں سے شروع ہو رہا ہے؟ لا یحب اللہ الجہرہ۔ کیا آپ نے کبھی اس لفظ پر غور کیا ہے کہ اللہ محبت نہیں کرتا؟ آپ سوچیں گے کہ کیوں نہیں کرتا؟ جو اللہ سے محبت کرتا ہے وہ تو یہ بات سن کر تڑپ اٹھے گا کہ اللہ کیوں نہیں محبت کرتا، کن سے محبت نہیں کرتا؟ کیا میں تو ان لوگوں میں شامل نہیں ہوں؟ اگر میں ان لوگوں میں شامل ہوں تو اللہ مجھ سے کیا غلطی ہوئی، کیا کوتاہی ہوئی مجھ سے کہ تو مجھ سے محبت نہیں کرتا؟ اللہ کی محبت کے لیے بے چین ہو جانا بہت بڑی نیکی اور سعادت ہے۔ دعا کریں کہ اللہ تعالیٰ ہمیں اپنی محبت میں بے چین ہو جانے والا بنا دے۔ اور اللہ کی یاد میں بے چین ہو جانا اس بات کی دلیل ہے کہ اللہ تعالیٰ سے ہم بہت زیادہ محبت کرتے ہیں، اور یہی محبت جو ہے اللہ تعالیٰ کے ساتھ ہمارا تعلق مضبوط کرتی ہے۔ کچھ لوگ ایسے بھی ہوتے ہیں جو صرف سن کر کہتے ہیں لا یحب اللہ الجہرہ، اللہ محبت نہیں کرتا، پھر کیا ہے، نہ کرے، ہمیں کیا، آئی ڈونٹ کیئر۔ جو اللہ سے دور ہیں وہ ایسا ہی کہتے ہیں۔ اپنے آپ سے ایک سوال پوچھیں کہ اللہ کن کاموں سے روکتا ہے، کن لوگوں سے محبت کرتا ہے، کن کاموں سے اللہ تعالیٰ کی ناراضگی ہوتی ہے، اور کون سے کام کرنے سے اللہ تعالیٰ کی رضا ملتی ہے۔ یہی چیزیں، یہی غور و فکر آپ کا تعلق اللہ تعالیٰ کے ساتھ مضبوط بناتا ہے، اور یہ تعلق ایک امتحان بھی ہے۔ سورۃ نساء کی آیت نمبر 148 سے شروع ہوگا ہمارا سبق، اور 176 پر اس کا اختتام ہوگا اللہ کے فضل کے ساتھ۔ اور اسی پارے کے اندر اگلی سورت جس کا نام سورۃ مائدہ ہے، سورۃ مائدہ کا آغاز بھی اسی پارے کے اندر ہوگا۔ تو چلیے ہم اپنے سبق کا آغاز کرتے ہیں۔ اللہ بری بات کے ساتھ آواز بلند کرنا پسند نہیں کرتا۔ لا یحب اللہ الجہرہ بالسوء من القول الا من ظلم۔ اللہ بری بات کے ساتھ آواز بلند کرنا پسند نہیں کرتا مگر جس پر ظلم کیا گیا ہو، اور اللہ ہمیشہ سے سب کچھ سننے والا، سب کچھ جاننے والا ہے۔ اگر تم کوئی نیکی ظاہر کرو یا اسے چھپاؤ یا کسی برائی سے درگزر کرو تو بے شک اللہ ہمیشہ سے بہت معاف کرنے والا، ہر چیز پر قدرت رکھنے والا ہے۔
रकू 148 से 152 तक। बुराई के जवाब में भलाई करनी है, सिर्फ भलाई ही नहीं करनी बल्कि दुआओं से भी दूसरों को नवाजना है, यानी दूसरों की इस्लाह की, दूसरों की भलाई के लिए दुआ भी करनी है। देखिए अल्लाह ताला की कुदरत कि बुराई के बदले में बुराई नहीं देनी, माफ भी करना है, साथ में दुआ भी देनी है। यानी अगर किसी शख्स में कोई दीनी या दुनियावी ऐब पाया जाता है तो उसे सरेआम जलील करना जायज नहीं है और ना हर शख्स को बताना जायज है, क्योंकि ये गीबत है और गीबत कतई हराम है। अलबत्ता जब कोई शख्स जुल्म करता है, यानी हद से ज्यादा जुल्म पर उतर आए, तो फिर मजलूम को हक हासिल है कि वो उसकी ज्यादती के खिलाफ आवाज बुलंद करे, खसूसन जहां आवाज बुलंद करने से उस पर जुल्म रुक सकता हो। ये इस बात का मदावा हो सकता है। इसी तरह लोगों को उसके जुल्म से बचाने के लिए उसका ऐब बयान करना भी जायज है। कोई शख्स बावजूद वुस्त के दूसरों का हक ना देता हो तो उसको तान और मलामत करना भी जायज है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, गनी आदमी का हक अदा करने में देर करना या टाल मटोल करना इसकी सजा और इसकी इज्जत को हलाल कर देता है। अगर कोई शख्स वुस्त रखते हुए, यानी हैसियत रखते हुए भी किसी का कर्ज वापस नहीं करता और कर्ज वापस करने में टाल मटोल करता है, तो फिर ऐसे शख्स के साथ सख्त अल्फाज में बात की जा सकती है। उसकी इस सख्ती का तस्करा भी दूसरों से कर सकते हैं, यानी तब एक मौका जो बन जाता है कि उस इंसान की जो इज्जत है उसे खराब किया जा सकता है। लेकिन हर मामले में अल्लाह ताला कहता है अगर दरगुजर कर लो तो ज्यादा बेहतर है। इसी तरह जो ज्यादती में पहल करे इसे जवाब देना जायज है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, आपस में गाली गलौज करने वाले वो दोनों जो कुछ भी कहें सब गुनाह पहल करने वाले पर है जब तक मजलूम ज्यादती ना करे। इसलिए अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि जालिम मजलूम दोनों को बचाओ। लोगों ने कहा, अल्लाह के नबी मजलूम की बात तो समझ में आती है लेकिन जालिम को किस तरह? यानी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मजलूम की मदद करनी है, उसे जुल्म से बचाना है और जालिम को रोकना इस तरह से है कि उसे समझाएं कि देखें ये आप ज्यादती कर रहे हैं, रोजे महशर आपने अल्लाह को इसका जवाब देना है। अक्सर घरों में भी ऐसे होता है ना, आप देखें कि किसी को ज्यादती करते हुए देखें। मिसाल के तौर पर अगर कोई सास बहू पर ज्यादती कर रही है या बहू सास पर ज्यादती कर रही है तो आप सास को जो ज्यादती कर रहा है उसको ये बात समझा सकते हैं, उसे रोक सकते हैं कि देखें आप जो भी कहेंगी इसको अल्लाह ताला देख रहा है और रोजे क़यामत आपको इसका जवाब देना होगा। तो इस तरह हम जालिम और मजलूम दोनों की मदद कर सकते हैं। और इसी तरह दो गाली गलोच करने वालों में गुनाह जो है वो उसके जिम्मे जाएगा जिसने उसकी इब्तदा की। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का फरमान है कि दो झगड़ने वाले कातिल और मकतूल दोनों ही जहन्नमी हैं। तो पूछा गया कातिल की तो समझ में आता है पर मकतूल क्यों? फरमाया वो भी अपने भाई के कत्ल का तमा रखता था। और इसी तरह एक और बात भी है, अल्लाह ताला के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि कैसे लोग हैं वो जो अपने माँ बाप को खुद गालियां देते हैं। सहाबा कराम रिजवानुल्लाह अलैहिम अजमाइन ने पूछा, अल्लाह के नबी कोई शख्स अपने माँ बाप को खुद कैसे गाली दे सकता है? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि जब कोई शख्स किसी की माँ को या किसी के बाप को गाली देता है कि तेरी माँ को ऐसे, तो दूसरा उसको बदले में कहता है कि तेरी माँ को ऐसे, तो इसका मतलब ये है कि उसने खुद अपनी माँ को गाली दी और उसने खुद अपनी माँ को गाली दी। अपने दोस्तों, अजीजों, रिश्तेदारों में किसी भी किस्म की ज्यादती नहीं करनी। अगर कोई आपके साथ ज्यादती करने की कोशिश करे तो आपकी पहली तरजीह ये होनी चाहिए कि आप माफ कर दें, रिश्तों को जोड़ें, रिश्तों को तोड़े नहीं। और इसी तरह हमसायों के साथ ज्यादती का भी बड़ा जिक्र मिलता है। एक शख्स ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास हमसायों की ज्यादती की शिकायत की। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसे अपना सामान घर के बाहर निकाल कर रास्ते में रखने का मशवरा दे दिया। अब जो भी गुजरता लोग वजह पूछते तो वो कहता कि मैं अपने हमसाये की ज्यादतियों, उसके जुल्म की वजह से तंग हूँ। अब जब हमसाये ने ये देखा तो वो बहुत शर्मिंदा हुआ और फिर उसने माजरत कर ली और आइंदा उसने कहा कि मैं तुम्हें तकलीफ नहीं दूंगा, यानी उसने आइंदा के लिए तकलीफ ना देने का वादा भी कर लिया
और सामान अंदर रखने की दरखास्त दी। तो देखें किस तरह से अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया है कि हमने दूसरों पर ज्यादती नहीं करनी। और अगर कोई आपको एक गाली देता है, बदले में आप उसको 10 गाली दे देते हैं। कोई आपको एक थप्पड़ लगाता है तो आप बदले में उसको 10 थप्पड़ लगा देते हैं, यानी ईंट का जवाब पत्थर से देने की कोशिश करते हैं। ऐसा बिल्कुल नहीं करना। अगर कुछ लोग ऐसा ज़हन रखते हैं कि हमने ईंट का जवाब पत्थर से देना है, तो वो कुरान पाक की इस आयत को देख लें, इस लफ्ज को अपने जहन में लाकर सोचें कि ला युहिब्बुल्लाहुल जहरा, अल्लाह जाहिर बुराई को पसंद नहीं करता। माफ कर दिया करें, अल्लाह माफ करने वालों को पसंद करता है। और फिर कुदरत रखने के बावजूद बंदा जो माफ कर देता है उसका ज्यादा अजर है। अल्लाह बुरी बात के साथ आवाज बुलंद करना पसंद नहीं करता, मगर जिस पर जुल्म किया गया हो, और अल्लाह हमेशा से सब कुछ सुनने वाला, सब कुछ जानने वाला है। अगर तुम कोई नेकी करो या इसे छुपाओ, यानी अगर कोई नेकी जाहिर करो या इसे छुपाओ या किसी बुराई से दरगुजर करो, तो बेशक अल्लाह हमेशा से बहुत माफ करने वाला और हर चीज पर कुदरत रखने वाला है। बेशक वो लोग जो अल्लाह और उसके रसूलों के साथ कुफर करते हैं और चाहते हैं कि अल्लाह और उसके रसूलों के दरमियान तफरीक करें, और कहते हैं हम बाज को मानते हैं और बाज को नहीं मानते, और चाहते हैं कि इसके दरमियान कोई रास्ता इख्तियार करें। देखें, मानने और ना मानने के दरमियान कोई रास्ता नहीं है, सबको मानना है, च्वाइस नहीं है। यही लोग हकीकी काफिर हैं। कौन लोग? जो कुछ को मानते हैं, कुछ को नहीं मानते, यानी दरमियानी राह निकालने की कोशिश करते हैं। इनमें वो लोग भी शामिल हैं जो हदीस का इनकार करते हैं, यानी मुनकरीन हदीस भी इन्हीं लोगों में शामिल हैं। यही लोग हकीकी काफिर हैं और हमने काफिरों के लिए रुसवा करने वाला अजाब तैयार कर रखा है। और वो लोग जो अल्लाह और उसके रसूलों पर ईमान लाए और उन्होंने इनमें से किसी के दरमियान तफरीक नहीं की, यानी फर्क नहीं किया, यही लोग हैं जिन्हें वो अनकरीब इनके अजर देगा। और अल्लाह हमेशा से बेहद बख्शने वाला, नहायत मेहरबान है। मुख्तसर सा ये रुकू है और इसके अंदर बातें बड़ी गहरी हैं। 148 से 152 रुकू में हमने क्या सीखा है? जाहरी और बातनी भलाई के काम करने हैं। फिर जिस पर जुल्म हुआ हो, सिर्फ उसी से शिकायत की इजाजत है, किसी को उसकी शिकायत नहीं लगानी। जिसके पास मसले का हल हो उसी से बात करनी है। देखें, आप बात उसी से करेंगे ना जिस आपको पता हो कि इस बंदे के पास मसले का हल है। और जो दूसरों के साथ आप बात करेंगे जिनके पास उस मसले का कोई हल ही नहीं है, तो ये गीबत में आ जाएगा। तो सबसे बेहतरीन लिसनर जो है ना, वो अल्लाह है। अल्लाह बेहतरीन लिसनर है। तो अपने मामला जो हैं अल्लाह को बताएं, यानी अल्लाह से मशवरा कर लें, अल्लाह को बता दें, अल्लाह से शिकायत कर लें, दूसरों से नहीं। ज्यादती नहीं करनी, रसूलों में फर्क नहीं करना, किसी को मानना और किसी का इनकार करना, इसकी हमें बिल्कुल भी इजाजत नहीं है। फिर अल्लाह के नबी यानी अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हमें बदगोई और जुल्म से बचाया और नेकी के रास्ते पर चलाया और नेक काम करने वालों में हमें शामिल किया। तो हमने क्या करना है कि नेक काम करने हैं और बुरे कामों से बचना है, बुरे अल्फाज से बचना है। कुफर और ईमान के दरमियान जो बीच का रास्ता है उसको इख्तियार नहीं करना, बल्कि बुराई से हर मुमकिन कोशिश करनी है बचने की, दरगुजर करना है, तमाम रसूलों पर ईमान लाना है, रसूलों की पैरवी करनी है, जबान को नरम रखना है, सख्त बात नहीं करनी, गैर जरूरी बात नहीं करनी, गैर जरूरी रस्म और रिवाज उनका हिस्सा नहीं बनना। फिर घर जाकर दूसरों की बुराइयां भी नहीं करनी, यानी कहीं एक जगह पे बैठे हुए हैं, वहां पे आप बात कर रहे हैं, यहां से उठे हैं और घर पहुंच गए हैं, घर पहुंचते ही दूसरों की बुराइयां शुरू कर दी हैं। अपनी बेटियों को पर्दा करवाना है। याद रखें, जब हमारी बहू बेटियां बेपर्दा फिरती हैं तो शैतान बहुत खुश होता है, क्योंकि बेहयाई और बुराई फैलाना मुसलमानों के अंदर, मोमनों के अंदर, ये शैतान की सबसे बड़ी ख्वाहिश है। और फिर ये भी कि किस तरह कौन से काम करने से दिलों पर अल्लाह की मोहर लग जाती है। अगला रुकू है 158 से 162 तक। अहकाम इलाही को ना मानने की सजा क्या है? दिलों पर मोहर लग जाना, बुराई करते हुए बुराई का एहसास ना होना, इसको कहते हैं दिलों का मोहर लगना।
یہی وہ زنگ ہے جو دلوں پر لگ جاتا ہے، جس کی وجہ سے ہم ناحق کو سنتے ہیں، ناحق کو سمجھتے ہیں۔ اور وہ لوگ جو اللہ اور اس کے رسولوں پر ایمان لائے اور انہوں نے ان میں سے کسی کے درمیان تفریق نہ کی، یہی لوگ ہیں جنہیں وہ ان قریب ان کا اجر دے گا، اور اللہ ہمیشہ سے بے حد بخشنے والا نہایت مہربان ہے۔ اہل کتاب تجھ سے سوال کرتے ہیں کہ تو ان پر آسمان سے کوئی کتاب اتار، سو وہ تو موسیٰ سے اس سے بھی بڑی بات کا مطالبہ کر چکے ہیں۔ یعنی اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کو تسلی دی جا رہی ہے کہ اگر یہ تجھے کہہ رہے ہیں کہ آسمان سے کوئی کتاب اتار، تو حضرت موسیٰ علیہ السلام جو تھے اس کی قوم نے تو ان سے اس سے بھی بڑا مطالبہ کر دیا تھا۔ یعنی انہوں نے تو اتنی بڑی بات کہہ دی تھی کہ ہمیں اللہ کو ظاہر دیکھنا ہے، یعنی چھوٹا منہ اور بڑی بات، اتنی بڑی بات بول دی کہ ہم تب تک ایمان نہیں لائیں گے جب تک اللہ کو کھلم کھلا نہیں دیکھ لیں گے۔ انہوں نے کہا ہمیں اللہ کو کھلم کھلا دکھا، تو انہیں بجلی نے ان کے ظلم کی وجہ سے پکڑ لیا۔ پھر انہوں نے بچھڑے کو پکڑ لیا، اس کے بعد کہ ان کے پاس واضح نشانیاں آ چکی تھی، تو ہم نے ان سے درگزر کیا اور ہم نے موسیٰ علیہ السلام کو واضح غلبہ عطا کیا، اور ہم نے ان پر پہاڑ کو ان کا پختہ عہد لینے کے ساتھ اٹھا کھڑا کیا، اور ہم نے ان سے کہا دروازے میں سجدہ کرتے ہوئے داخل ہو جاؤ، اور ہم نے ان سے کہا کہ ہفتے کے دن میں زیادتی مت کرو، اور ہم نے ان سے ایک مضبوط عہد لیا۔ پھر ان کے اپنے عہد کو توڑ دینے ہی کی وجہ سے ہم نے ان پر لعنت کی۔ تو کیا معلوم ہوا کہ عہد توڑ دینا اللہ کی لعنت کا سبب بن جاتا ہے، اور ان کے اللہ کی آیات کا کفر کرنے اور ان کے انبیاء کو کسی حق کے بغیر قتل کرنے اور ان کے یہ کہنے کی وجہ سے کہ ہمارے دل غلاف میں محفوظ ہیں، بلکہ اللہ نے ان پر ان کے کفر کی وجہ سے مہر کر دی، تو وہ ایمان نہیں لاتے مگر بہت کم۔ تو کیا معلوم ہوا کہ انبیاء کو بغیر حق کے قتل کرنا، اللہ کی آیات کے ساتھ کفر کرنا دلوں پر مہر لگا دینے کا سبب بن جاتا ہے۔ تو اب آپ کو پتہ چل گیا ہوگا کہ دلوں پر مہر کس وجہ سے لگتی ہے، اور ان کے کفر ہی کی وجہ سے، اور مریم پر ان کے بہت بڑے بہتان باندھنے کی وجہ سے، اور ان کے یہ کہنے کی وجہ سے کہ بلا شبہ ہم نے ہی مسیح عیسیٰ ابن مریم کو قتل کیا ہے۔ اللہ تعالیٰ کہتا ہے کہ حضرت عیسیٰ علیہ السلام زندہ ہیں اور انہیں زندہ آسمانوں پر اٹھا لیا گیا ہے، اور اہل کتاب کتنا بڑا دعویٰ کر رہے ہیں، یعنی جھوٹ بول رہے ہیں کہ ہم نے عیسیٰ علیہ السلام کو قتل کیا ہے، جو اللہ کا رسول تھا، حالانکہ نہ انہوں نے اسے قتل کیا اور نہ ہی اسے سولی پر چڑھایا، اور لیکن ان کے لیے کسی کو حضرت عیسیٰ علیہ السلام کی شبیہ بنا دیا گیا، اور بے شک وہ لوگ جنہوں نے اس کے بارے میں اختلاف کیا یقیناً اس کے متعلق بڑے شک میں ہیں، انہیں اس کے متعلق گمان کی پیروی کے سوا کچھ علم نہیں، اور انہوں نے اسے یقیناً قتل نہیں کیا۔ یعنی جو وہ یہ دعوے کر رہے ہیں ان کی خام خیالیاں ہیں، ان کی خوش فہمیاں ہیں، وہ صرف اپنے گمان کی پیروی کر رہے ہیں کہ ان کے گمان کے مطابق انہوں نے حضرت عیسیٰ علیہ السلام کو قتل کر دیا ہے، بلکہ اللہ نے بل رفعہ اللہ، بلکہ اللہ نے اسے اپنی طرف اٹھا لیا، اور اللہ ہمیشہ سے ہر چیز پر غالب اور کمال حکمت والا ہے، اور اہل کتاب میں سے کوئی نہیں مگر اس کی موت سے پہلے اس پر ضرور ایمان لائے گا، اور وہ قیامت کے دن ان پر گواہ ہوگا۔ تو جو لوگ یہودی بن گئے ان کے بڑے ہی ظلم کی وجہ سے ہم نے ان پر کئی پاکیزہ چیزیں حرام کر دی جو ان کے لیے حلال کی گئی تھی۔ تو کیا ثابت ہوا کہ ظلم کی وجہ سے بہت ساری جو چیزیں ہیں یا بہت ساری نعمتیں، یعنی ظلم جو ہے وہ اللہ تعالیٰ کی نعمتوں کو روکنے کا باعث بن جاتا ہے، اور ان کے لیے اللہ کے راستے سے بہت زیادہ روکنے کی وجہ سے اور ان کے سود لینے کی وجہ سے، حالانکہ یقیناً انہیں اس سے منع کیا گیا تھا، اور ان لوگوں کے مال باطل طریقے کے ساتھ کھانے کی وجہ سے، اور ہم نے ان میں سے کفر کرنے والوں کے لیے دردناک عذاب تیار کر رکھا ہے۔ وَآخِذِهِمُ الرِّبَا وَقَدْ نَهُوا عَنْهُ، بار بار سود سے منع کیا جا رہا ہے، سود کو ظلم کہا گیا ہے، اور یہ کبائر میں شامل ہے، یعنی وہ گناہ جن پر اللہ تعالیٰ کی ناراضگی جو ہوتی ہے وہ آتی ہے، یا اللہ تعالیٰ سزا دیتا ہے، یہ انہی میں ہے۔ بار بار سود سے بچنے کی تلقین کی جا رہی ہے، اور ساتھ ساتھ اہل کتاب یعنی یہود نصارہ کے جو علم والے عالم لوگ ہیں ان کی
बुराइयों को भी बयान किया जा रहा है कि इसलिए कि वो लोगों को मना नहीं थे करते, लेकिन उनमें से वो लोग जो इल्म में पुख्ता हैं और जो मोमन हैं वो इस पर ईमान लाते हैं जो तेरी तरफ नाजिल किया गया और जो तुझसे पहले नाजिल किया गया, और जो खासकर नमाज अदा करने वाले हैं और जो ज़कात देने वाले और अल्लाह और यौम आखिरत पर ईमान लाने वाले हैं। ये लोग हैं जिन्हें हम अनकरीब बहुत बड़ा अजर अता करेंगे। यानी चाहे कोई अहले किताब में से हो, चाहे यहूद और नसारा में से, जो अल्लाह पर ईमान ले आए, उसके रसूलों पर ईमान ले आए, यौम आखिरत पर ईमान ले आए, नमाज कायम करे, ज़कात अदा करे, तो अल्लाह ताला माफ करने वाला है और अल्लाह ताला ने उनके लिए बहुत बड़ा अजर तैयार कर रखा है। अल्लाह ताला बड़ा कदरदान है, किसी की जरा सी भी नेकी को जाया नहीं करता। अगर कोई एक जरे के बराबर नेकी करेगा तो अल्लाह ताला उस नेकी को भी उसके लिए संभाल कर रखता है। और इसमें हमने ये भी देखना है कि किस तरह दिलों पर मोहर लग जाती है। आपने उन लोगों में से नहीं बनना जो कहते हैं कि हमारे दिलों पर मोहर लगी हुई है। जब यहूद नसारा को दावत दी जाती ना दीन की, इस्लाम की, तो वह कहते कि जितना हमने सीखना था, जितना हमें अल्लाह ने सिखाना था, उतना हमें अल्लाह ने सिखा दिया है। अब मजीद हमारे दिलों पर असर नहीं हो सकता, क्योंकि सिखाने के बाद अल्लाह ताला ने हमारे दिलों को एक महफूज गलाफ में छुपा दिया है, यानी हमारे दिलों को एक गलाफ के अंदर बंद कर दिया है। ये उनकी खाम ख्याली है, उनकी खुश फहमी। ये गलाफ नहीं है, बल्कि ऐसा इसलिए है उनके कुफर के सबब, अंबिया को नाहक कत्ल करने के सबब, अल्लाह की आयत का इनकार करने के सबब उनको अल्लाह ताला ने लानत ज़दा कर दिया। यानी अल्लाह ने जो उनको लानत की, अल्लाह की लानत के सबब उनके दिलों पर मोहर लग गई है कि वो हक की बात को ना सुनते हैं और ना समझते हैं। दर हकीकत जो है उनके दिल जो है उन पर अल्लाह ताला ने मोहरें लगा दी हैं, यानी कुफर का ठप्पा लगा दिया है कि हक उन पर असर नहीं करता। आपने कोशिश करनी है कि अल्लाह ताला हमें और आपको उन लोगों में शामिल न करे जिनके दिल गुलाफ में हैं या जिनके दिलों पर अल्लाह ताला ने ठप्पा लगा दिया है। पहले भी सूद के बारे में हमने पढ़ा था, इस रुकू में भी हमने सूद के बारे में पढ़ा है, यानी तीसरी मर्तबा अब तक सूद की हुर्मत आ गई है। जो हमारा आज का बैंकिंग का सिस्टम है, ये सारे का सारा सूद पर मुश्तमिल है, चाहे कोई इस्लामिक बैंक है या कोई सा भी बैंक। बहुत सारे इस्लामी बैंक ये दावा करते हैं कि हम सूद से पाक बैंककारी करते हैं, दरअसल वो झूठ बोलते हैं, ऐसा नहीं है। और हर साल रमजान हमारे दिलों में तकवा पैदा करने आता है। कहाँ से खाएंगे, किधर से खाएंगे? सूद ना लिया तो, बैंक में जॉब ना की तो हमारी जॉब छूट जाएगी, हालात मुश्किल हो जाएंगे, हमने खाना कहाँ से है? अल्लाह है ना। अल्लाह के कुरान को समझ कर पढ़ें, अल्लाह ताला दिल बदल देगा। दूसरी बात यह कि इल्म हासिल करना है। इल्म हासिल करने से हम अपने दिलों को बदल सकते हैं। इल्म वाले ही वो लोग हैं जो तकवा इख्तियार करते हैं और अल्लाह से डरते हैं, और यही तकवा अल्लाह के कुर्ब का जरिया बन जाता है। आलम और जाहल बराबर नहीं है। अगला रुकू है 163 से 171 तक। मोहब्बत में गलूब नहीं करना। बिलाशुबा हमने तेरी तरफ वही की, जैसे हमने नूह और इसके बाद दूसरे नबियों की तरफ वही की, और हमने इब्राहिम और इस्माइल और इसहाक और याकूब और उसकी औलाद और ईसा और अयूब और यूनस और हारून और सुलेमान अलैहिमुस्सलाम की तरफ वही की, और हमने दाऊद को जबूर अता की अलैहिस्सलाम। गलूब के बारे में हम बाद में पढ़ेंगे, पहले हम अपने रुकू का तर्जुमा पढ़ लेते हैं। और बहुत से रसूलों की तरफ जिन्हें हम इससे पहले तुझसे बयान कर चुके हैं, और बहुत से ऐसे रसूलों की तरफ जिन्हें हमने तुझसे बयान नहीं किया, और अल्लाह ने मूसा से कलाम किया, खुद कलाम करना। ऐसे रसूल जो खुशखबरी देने वाले और डराने वाले थे, ताकि लोगों के पास रसूलों के बाद अल्लाह के मुकाबले में कोई हुज्जत न रह जाए। और अल्लाह हमेशा से सब पर गालिब, कमाल हिकमत वाला है। लेकिन अल्लाह शहादत देता है इसके मुतल्लक जो उसने तेरी तरफ नाजिल किया कि इसने इसे अपने इल्म से नाजिल फरमाया है, और फरिश्ते शहादत देते हैं, और अल्लाह काफी गवाह है। बेशक जिन लोगों ने कुफर किया और अल्लाह के रास्ते से रोका, यकीनन वो गुमराह हो गए, बहुत दूर गुमराह होना। बेशक जिन लोगों ने कुफर किया और जुल्म किया, अल्लाह कभी ऐसा नहीं कि इन्हें बख्शे,
اور نہ یہ کہ انہیں کسی راستے کی ہدایت دے، یعنی جو کفر کرتے ہیں، ظلم کرتے ہیں، اللہ تعالیٰ ان سے ہدایت کی توفیق چھین لیتا ہے سوائے جہنم کی راہ کے، یعنی اللہ تعالیٰ ہدایت کی طرف ان کی رہنمائی جو ہے بالکل ختم کر دیتا ہے اور صرف انہیں جہنم کے راستے کی طرف لگا دیتا ہے جس میں وہ ہمیشہ رہنے والے ہیں، ہمیشہ رہنا، اور یہ ہمیشہ سے اللہ پر بہت آسان ہے۔ اے لوگو، بلا شبہ تمہارے پاس یہ رسول حق کے ساتھ تمہارے رب کی طرف سے آیا ہے، یعنی اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم، پس تم ایمان لے آؤ، تمہارے لیے بہتر ہوگا، اور اگر کفر کرو تو بے شک اللہ ہی کا ہے جو کچھ آسمانوں اور زمین میں ہے، اور اللہ ہمیشہ سے سب کچھ جاننے والا کمال حکمت والا ہے۔ اے اہل کتاب، اپنے دین میں حد سے نہ گزرو اور اللہ پر مت کہو مگر حق بات، نہیں ہے مسیح عیسیٰ ابن مریم مگر اللہ کے رسول اور اس کا کلمہ جو اس نے مریم کی طرف بھیجا، اور اس کی طرف سے ایک روح ہے۔ پس اللہ اور اس کے رسولوں پر ایمان لاؤ اور مت کہو کہ تین ہے، ٹرینٹی یعنی تثلیث، اس عقیدے کا انکار کرنا ہے۔ تین میں سے ایک ماننا، یعنی یا اللہ کو بیٹا ماننا حضرت عیسیٰ علیہ السلام، یہ یہود اور نصارہ کا عقیدہ ہے، یعنی تثلیث کے عقیدے سے انکار کرنا ہے۔ اور مت کہو کہ تین ہیں، باز آ جاؤ، تمہارے لیے بہتر ہوگا۔ اللہ تو صرف ایک ہی معبود ہے، وہ اس سے پاک ہے، اس کی کوئی اولاد نہیں، اسی کا ہے جو کچھ آسمانوں میں ہے اور جو کچھ زمین میں ہے، اور اللہ بطور وکیل کافی۔ غلو سے بچنا ہے، کس طرح سے؟ چیز کو اس کی اصلی حیثیت سے بڑھا کر پیش کرنا، انبیاء کو اس کے مراتب سے بڑھا کر پیش کرنا، ان کی محبت میں اتنا آگے چلے جانا کہ انہیں اللہ بنا دینا۔ اسی طرح ہم روزمرہ اپنی لائف میں بھی بہت ساری چیزوں میں غلو کرتے ہیں۔ دیکھیں، غلو چاہے کھانے کی چیزوں میں ہو یا دین میں، ہر صورت میں اس کا نقصان ہوتا ہے۔ مثال کے طور پر اگر آپ کھانا بناتے ہیں، آپ یوں سمجھ لیں کہ آپ زردہ بنا رہے ہیں، آپ کے پاس 2 kg چاول ہیں اور 2 kg چاول میں آپ 5 kg چینی ملا دیتے ہیں، تو کیا آپ کے چاول اس لائق ہوں گے کہ آپ انہیں کھا سکیں؟ اسی طرح جب آپ لوگ کھانا بناتے ہیں، مثال کے طور پر آپ کوئی مٹن قورمہ بنا رہے ہیں، ساری چیزیں آپ نے اچھے سے ڈال لی ہیں، آپ کو کہا گیا ہے کہ آپ نے اس کے اندر 1 چمچ نمک کا ڈالنا ہے، آپ کہیں گے نہیں نہیں بھائی، میں نے 1 چمچ نہیں ڈالنا، میں تو اس کے اندر 10 چمچ ڈالوں گی، اس سے کیا ہوگا؟ کھانا خراب ہو جائے گا، کھانے کے لائق نہیں رہے گا۔ کیا ایسا کھانا کھا سکیں گے؟ اب اگر آپ کے پاس 1 kg آٹا ہے اور 1 kg آٹے میں آپ 2 kg نمک شامل کر دیتے ہیں تو وہ کھانے کے لائق رہے گا؟ اسی طرح جو انبیاء ہیں وہ اللہ کے بندے اور اللہ کے رسول ہیں، اللہ انہیں اپنی وحی کے ذریعے اپنے احکامات پہنچاتا ہے اور ان سے اپنے دین کا کام لیتا ہے، اور ہم لوگ اللہ کے نبیوں سے محبت کرتے ہیں، اور خصوصاً اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ تو ہماری محبت کا ایک عالم ہی نرالا ہے۔ ہر شخص اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم سے بے تحاشا محبت کرتا ہے، لیکن محبت کا تقاضا یہ ہے کہ انہیں حد سے نہ بڑھایا جائے، یعنی غلو نہ کیا جائے اس میں، بلکہ اتباع کی جائے، ان کا حکم مانا جائے۔ انبیاء کو کس طرح سے لوگوں نے انبیاء کی ذات کے ساتھ غلو کیا کہ انہیں اللہ کے برابر لا کھڑا کیا۔ اس میں پہلی بات تو ہے نور من نور اللہ، یعنی اللہ کو نبی صلی اللہ علیہ وسلم کو یہ کہنا کہ اللہ کے نور میں سے نور ہے، یہ بھی ایک تو یہ شرک ہے، دوسرا اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کی ذات کے ساتھ یہ غلو ہے، کیونکہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم اللہ کے نور میں سے نور نہیں ہے، وہ نور ہدایت ہیں۔ دنیا والوں کے لیے اللہ نے انہیں نور ہدایت بنا کر بھیجا، لیکن وہ اللہ کے بندے اور اس کے رسول ہیں۔ اسی طرح دیکھیں، جب اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم پیدا ہوئے، دنیا میں آئے، تو ان کے سر پر باپ کا سایہ نہیں تھا، تو لوگوں نے کیا بنا لیا کہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کا سایہ نہیں ہے۔ وجہ کیا بتائی؟ کہ زمین پر پڑے گا تو بے حرمتی ہوگی۔ یہ حماقت ہے نا،
کہ خود اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم جب خود اپنی پیشانی، اپنی ناک، اپنا ماتھا زمین پر رکھ کر سجدہ کرتے ہیں، اس وقت کیا ہوتا ہے؟ کیا وہ زمین پر نہیں ہوتے؟ تو سایہ زمین پر پڑ جائے گا تو کیا ہے؟ اور ویسے بھی سایہ زمین پر نہیں پڑتا، جب ہم سایہ کے اوپر کھڑے ہوتے ہیں تو سایہ ہمارے اوپر آ جاتا ہے، ہمارے نیچے نہیں رہتا۔ تو یہ ہے، اس طرح سے ہم انبیاء کی ذات میں غلو کرتے ہیں۔ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، یہود اور نصارہ نے حضرت عیسیٰ علیہ السلام کی ذات میں غلو کیا تو انہیں اللہ بنا ڈالا۔ یہود نے کیا تو حضرت عزیر کو اللہ کا بیٹا بنا ڈالا، اور ہم میں سے لوگوں نے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ غلو کیا تو انہیں اللہ کے برابر لا کھڑا کیا، یعنی اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کو حاضر ناظر بنا دیا، اور یہ بھی کہ وہ زندہ ہیں اور ہماری دعائیں سنتے ہیں۔ جب ہم پکاریں وہ ہمارے پاس آتے ہیں، ہماری دعائیں سنتے ہیں، ہماری حاجات کو پورا کرتے ہیں۔ یہ بہت بڑا شرک ہے۔ اگر دیکھیں، آپ کا شوہر آپ کو سوٹ لا کر دیتا ہے اور تعریف میں آپ یہ کریں، آپ تعریف ایسے کرتی ہیں، دوسروں کو یہ بتاتی ہیں کہ مجھے یہ سوٹ میرے بھائی نے دیا ہے، تو آپ کے شوہر کو اچھا لگے گا؟ وہ جب یہ سنے گا اسے برا لگے گا کہ سوٹ تو میں نے لے کر دیا ہے اور تعریفیں اپنے بھائی کی جا رہی ہیں، برا لگتا ہے نا۔ اسی طرح اللہ کو کیسا لگتا ہے کہ جب ہم اللہ کا دیا ہوا کھاتے ہیں، اللہ کا دیا ہوا پہنتے ہیں، اللہ کی دی ہوئی نعمتوں کا ہم استعمال کرتے ہیں، تو ہم کہتے ہیں تیرا کھاواں، تیرے گیت گاواں یا رسول اللہ، میری بگڑی بنا دو یا رسول اللہ، میری کشتی کنارے پر لگا دو یا رسول اللہ۔ تو اللہ کو کیسا لگتا ہوگا؟ کھلاؤں میں، پہناؤں میں، دوں میں، ہر نعمت میں دوں اور نام کسی اور کا ہو جائے۔ اللہ کو یہ چیز پسند نہیں ہے، یہی چیز غلو میں آ جاتی ہے۔ بہت سارے ایسے لوگ بھی ہیں جو نبی صلی اللہ علیہ وسلم اور اولیاء کرام کو اس قدر ان کی محبت کو بڑھا دیتے ہیں کہ انہیں اللہ تعالیٰ کی خدائی میں شریک کرنا شروع کر دیتے ہیں، اور پھر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو بشر سمجھنا گستاخی سمجھتے ہیں۔ کہتے ہیں جو کہتا ہے کہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم بشر ہیں وہ گستاخ ہیں، حالانکہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے اس غلو سے سختی سے منع فرمایا ہے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، مجھے اس طرح ہاتھ سے نہ بڑھاؤ جس طرح نصارہ نے عیسیٰ ابن مریم کو بڑھایا، میں تو اس کا بندہ ہوں، لہذا تم مجھے اللہ تعالیٰ کا بندہ اور اس کا رسول ہی کہا کرو۔ تو اب آپ کو اس بات کی سمجھ آ گئی ہوگی کہ غلو کس کو کہتے ہیں، اور آپ نے غلو سے بچنا ہے۔ اس چیز کی جو مین چیز ہے، وہ جو ہم نے اس میں پڑھی ہے، وہ یہ ہے کہ غلو جو ہے نا، کسی بھی چیز میں ہو، وہ نقصان دہ ہوتا ہے۔ اور پھر اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم اللہ کے بندے اور اس کے رسول ہیں، نور من نور اللہ نہیں ہیں، وہ دنیا کے لیے نور ہدایت ہیں۔ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم سے محبت کا تقاضا ہے کہ ہم اس کے احکامات پر عمل کریں، اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کی اتباع کریں، نہ کہ انہیں ان کے رتبے سے، ان کے مرتبے سے بڑھا کر اللہ بنا دیں یا اللہ کی ذات میں ان کو شامل کر دیں۔ اللہ ایک ہے، اس کا کوئی شریک نہیں، نہ اس کی کوئی بیوی ہے، نہ کوئی رشتہ دار، نہ اس نے کسی کو جنا ہے، نہ کسی نے اس کو۔ اسی کے لیے ہے جو کچھ آسمان و زمین میں ہے، اور جسے تم نے اس کا شریک ٹھہرایا وہ بھی دوسرے انسانوں کی طرح اس کی مملوک اور اس کی مخلوق ہے، اور جو شخص مملوک یا مخلوق ہو وہ خالق یا مالک کا بیٹا یا شریک کیسے ہو سکتا ہے؟ یعنی اس کو بیٹے کی کیا ضرورت ہے؟ وکیل یعنی سارے معاملات کا وہی کارساز ہے، یعنی اللہ ہی سب پر نگہبان ہے۔ اگلا رکوع ہے 172 سے 176، اہل کتاب کے غلط عقائد کی درستگی، یعنی اہل کتاب اپنے عقیدے میں کس قدر غلط ہے۔ مسیح ہرگز اس سے آر نہ رکھے گا کہ وہ اللہ کا بندہ ہو اور نہ مقرب فرشتے ہی، اور جو بھی اس کی بندگی سے آر رکھے اور تکبر کرے تو عنقریب وہ ان سب کو اپنی طرف اکٹھا کرے گا۔ پھر جو لوگ تو ایمان لائے اور انہوں نے نیک اعمال کیے، سو وہ انہیں ان کے اجر پورے دے گا اور انہیں اپنے فضل سے زیادہ بھی دے گا، اور رہے وہ جنہوں نے آر سمجھا اور تکبر کیا
तो वो उन्हें दर्दनाक अजाब देगा और वो अपने लिए अल्लाह के सिवा ना कोई दोस्त पाएंगे और ना कोई मददगार। तकब्बर करना कैसे होता है? हक बात को झुटलाना भी तकब्बर करना होता है। अपनी जात में देखें कि कहीं आप भी तो तकब्बर के मर्तकब नहीं हो रहे। चलने फिरने में तकब्बर होता है, उठने बैठने में तकब्बर होता है। पाँव मार कर चलना, गाड़ी का दरवाजा बंद करते वक्त इस तरह से दरवाजा बंद करना कि गर्दन में तनाव आ जाए। चलते वक्त इस तरह चलना कि देखने वाले को लगे कि इसकी गर्दन के अंदर सरिया डला हुआ है। ये तकब्बर है। ये वो छोटी छोटी चीजें हैं जिन्हें हम महसूस नहीं करते, लेकिन ये चीजें हमारे अमाल को जाया कर देती हैं। अपना जायजा लें और देखें कि आप लोगों के अंदर तो कोई ऐसी खामी नहीं है या कोई ऐसी आदत तो नहीं है जिससे आप बेखबर हों और आप तकब्बर का इर्तिकाब भी कर रहे हों। मुतकब्बिर शख्स अल्लाह को नहीं पसंद। अल्लाह का फरमान है कि जिसके दिल में एक राई के दाने के बराबर भी तकब्बर होगा ना, वो जन्नत में नहीं जाएगा। वो जिन्होंने आर समझा और तकब्बर किया तो वो इन्हें दर्दनाक अजाब देगा और वो इस अपने लिए अल्लाह के सिवा ना कोई दोस्त पाएंगे और ना कोई मददगार। ए लोगो, बिलाशुबा तुम्हारे पास तुम्हारे रब की तरफ से एक वाजे दलील आई है और हमने तुम्हारी तरफ एक वाजे नूर नाजल किया है। फिर जो लोग तो अल्लाह पर ईमान लाए और मजबूती से थाम लिया तो अनकरीब वो इन्हें अपनी खास रहमत और फजल में दाखिल करेगा और इन्हें अपनी तरफ सीधे रास्ते की हिदायत देगा। वो तुझसे फतवा मांगते हैं, कह दे अल्लाह ताला तुम्हें कलाला के बारे में फतवा देता है। अगर कोई मर जाए जिसकी कोई औलाद न हो और उसकी एक बहन हो तो उसके लिए उसका निस्फ है। देखें, शुरू में भी विरासत के मामला थे और इख्तिताम पर भी उन्हीं मसाइल को लाकर इख्तिताम किया जा रहा है। कलाला उसको कहते हैं वो मैयत जो दुनिया से चला जाए, खा वो औरत हो या मर्द, जिसकी औलाद ना हो और उसका बाप भी ना हो। तो ऐसे लोगों की विरासत के जो हकदार होते हैं उनके करीबी रिश्तेदार होते हैं। फिर पढ़ देती हूँ, वो तुझसे फतवा मांगते हैं, कह दे अल्लाह तुम्हें कलाला के बारे में फतवा देता है। अगर कोई आदमी मर जाए जिसकी कोई औलाद ना हो और उसकी एक बहन हो तो उसके लिए उसका निस्फ है जो उसने छोड़ा और वो खुद इस बहन का वारिस होगा अगर इस बहन की कोई औलाद ना हो। फिर अगर वो दो बहनें हों तो उनके लिए इसमें से 2/3 होगा जो उसने छोड़ा, और अगर वो कई भाई बहन मर्द और औरतें हों तो मर्द के लिए 2 औरतों के हिस्से के बराबर होगा। अल्लाह तुम्हारे लिए खोलकर बयान करता है कि तुम गुमराह न हो जाओ और अल्लाह हर चीज को खूब जानने वाला है। इस रुकू से हमने क्या सीखा, क्या जाना हमने इसके बारे में? बातल अकायद की इस्लाह, यानी पिछली कौमें हों या के मौजूदा कौम के बिगड़े हुए लोग, दोनों की इस्लाह करने के लिए कुरान हमारी रहनुमाई करता है। कुरान से रहनुमाई लेनी होगी। दूसरी बात, कलाला के बारे में पढ़ा कि कलाला किसको कहते हैं, यानी ऐसा शख्स जिसकी कोई औलाद ना हो और ना उसका बाप, तो उसकी विरासत उसके बहन भाइयों को मिलेगी। फिर ये कि अल्लाह की गुलामी इख्तियार करनी है। ईमान वाले आजिजी करने वाले और नरम मजाज होते हैं, तो आपने नरम मिजाज बनना है। चलने फिरने में, उठने बैठने में, खाने पीने में, पहनने ओढ़ने में आजिजी करने वाले आप लोगों ने बनना है। हक बात को सुनकर उसे कबूल करना है। अल्लाह की इबादत से तकब्बुर नहीं करना। अल्लाह की इबादत से तकब्बुर किस तरह करते हैं? मिसाल के तौर पर हम किसी फंक्शन वगैरह में चले जाते हैं, किसी शादी के फंक्शन को ही लगा लें, जब हम किसी मैरिज हॉल में गए हुए होते हैं तो वहां पर नमाज का वक्त आ जाता है और हम ये सोचते हैं कि हम नमाज कैसे पढ़ें। हमने तो बहुत कीमती सूट पहना हुआ है, अगर हम सजदे में जाएंगे तो हमारे जो हमने ये इतना कीमती सूट पहना हुआ इसमें स्क्रैच पड़ जाएंगे, या मैं रुकू में गई तो मेरा लहंगा खराब हो जाएगा, मैं साड़ी पहनी हुई है, मैं सजदा कैसे करूं, या ये कि इतने सारे लोग हैं, इतने सारे लोगों के बीच में अगर मैं नमाज पढ़ूंगी तो लोगों ने तो मेरा मजाक उड़ाना है, लोग में मुझ पर हंसेंगे। याद रखें, नमाज अपने वक्त पर पढ़नी है, लोगों के मजाक की परवाह नहीं करनी। लोग देखेंगे, मजाक बनाएंगे, आर नहीं समझना इसमें। नमाज पढ़ना आर नहीं होता, आपने इस चीज को आर नहीं समझना। अल्लाह की इबादत में तकब्बुर नहीं करना। जिस तरह के कहते हैं ना लोग अक्सर,
मैं तो इतने बड़े अफीसर की बीवी हूं, मैं क्यों पर्दा करूं, मैं क्यों हिजाब करूं। मोमन की नुमायां खूबियां जो सब में सरे फरिश्त खूबी है वो है आजिजी, कि जो मोमन है वो आजिज होता है, गरूर करने वाला मोमन नहीं होता। गरूर की मिसालें अभी पहले मैंने तकब्बुर और गरूर की आपको बड़ी प्यारी प्यारी सी मिसालें दी हैं, तो इनसे बचना है अपनी रोजमर्रा लाइफ में। कहीं आपका शुमार भी तो उन लोगों में नहीं होता। जरा सोचें और सवाल करें कि क्या आप भी उन लोगों में तो नहीं शामिल जो कहते हैं मेरा घर, मेरी गाड़ी, मेरा बैंक बैलेंस, मेरा पैसा, मैं खूबसूरत, मेरा रंग गोरा। यानी अपने आप को बढ़ाना, अपने आप को आला समझना और दूसरों को हकीर समझना, ये होता है तकब्बुर। इससे बचना है, हर मुमकिन कोशिश करनी है। तो अल्हम्दुलिल्लाह देखें, जब सूरत का आगाज हुआ तब भी विरासत के मसाइल थे, और जब सूरत का इख्तिताम हुआ है तब भी विरासत की आयात, यानी विरासत की जो आयात हैं, जो विरासत के अहकाम हैं, ये इतने अहम हैं कि पारे का आगाज भी इसी से किया गया और इसका इख्तिताम जो है ना सूरत का, वो भी इसी याद दहानी के साथ इख्तिताम किया जा रहा है इस सूरत का। अल्हम्दुलिल्लाह सूरत निसा तो है वो तो कंप्लीट हो गई है। तो अब सूरत मायदा की तरफ आते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्लाह के नाम से शुरू जो बेहद रहम वाला नहायत मेहरबान है। या अय्युहल्लज़ीना आमनू, ए लोगो जो ईमान लाए हो। बहुत प्यार से मुखातिब किया गया है, ए लोगो जो ईमान लाए हो। आपको पता है कौन लोग हैं ईमान वाले? क्या कोई बता सकता है? आप लोगों में से कोई ऐसा है जो बता दे कि ईमान वाले कौन है? बाज लोग तो कहते हैं कि मक्का वाले ईमान वाले हैं, बाज कहते हैं मदीना वाले, बाज लोग कहते हैं कि मक्का और मदीना वाले हैं वो ईमान वाले हैं, वो मोमन है। आपका क्या ख्याल है? आप क्या कहती हैं? क्या वाकई मक्का और मदीना वाले मोमन हैं? वही ईमान वाले हैं? कराची वाले ईमान वाले नहीं है? गुजरांवाला वाले ईमान वाले नहीं है? जो सियालकोट में रहते हैं वो ईमान वाले नहीं? फैसलाबाद वाले मोमन नहीं है? हम सब मोमन हैं, हम सब ईमान वाले हैं। हम सबको मुखातब किया जा रहा है, हमें मुखातब किया जा रहा है, हम सब ईमान वाले हैं। ए लोगो जो ईमान लाए हो, ईमान के बाद वादा पूरा करने के बारे में, अहद पूरा करने के बारे में बात की जा रही है कि ईमान भी लाना है और अहद भी पूरा करना है। रुकू है 1 से लेकर 5 तक, मोमन की जिंदगी की पाबंदियां, यानी जो मोमन की जिंदगी है वो अल्लाह की पाबंद है। मोमन शुतर बेमुहार नहीं है कि जिधर रुख हवा का देखा उधर को चल दिए, जिधर देखा दुनिया जा रही है उधर ही चल पड़े। मोमन की जिंदगी पाबंद है, अल्लाह के अहकामात की पाबंद है। ए लोगो जो ईमान लाए हो, अहद पूरे करो, तुम्हारे लिए चरने वाले चुपाए हलाल किए गए हैं, सवाए इनके जो तुम पर पड़े जाएंगे, इस हाल में कि शिकार को हलाल जानने वाले ना हो, जबकि तुम एहराम वाले हो। बेशक अल्लाह फैसला करता है जो चाहता है। ए लोगो जो ईमान लाए हो, फिर देख लें ईमान वाले कहकर अल्लाह कितने प्यार से मुखातिब कर रहा है। ए लोगो जो ईमान लाए हो, ना अल्लाह की निशानियों की बेहुरमती करो, और ना हुरमत वाले महीने की, और ना हरम की कुर्बानी की, और ना पटे वाले जानवरों की, ना हुरमत वाले घर का कस्द करने वालों की, जो अपने रब का फजल और खुशनुदी तलाश करते हैं। और जब इहराम खोल दो तो शिकार करो, और किसी कौम की दुश्मनी इसलिए कि उन्होंने तुम्हें मस्जिद हराम से रोका, तुम्हें इस बात का मुजरिम न बना दे कि हद से बढ़ जाओ। और नेकी और तकवा पर एक दूसरे की मदद करो, और गुनाह और ज्यादती पर एक दूसरे की मदद नहीं करनी, और अल्लाह से डरो, बेशक अल्लाह बहुत सख्त सजा देने वाला है। तुम पर मर्दार हराम किया गया है, और खून और खंजीर का गोश्त, और वो जिस पर गैरुल्लाह का नाम पुकारा जाए, और गला घुटने वाला जानवर, और चोट लगी हो, और गिरने वाला, और सींग लगा हुआ, और जिसे दरिंदे ने खाया हुआ हो, मगर जो तुम जबाह कर लो, और जो थानों पर जिबा किया गया हो, और ये कि तुम तीरों के साथ किस्मत का हाल मालूम करो, ये सरासर नाफरमानी और फिस्क है। क्या मालूम हुआ कि फाल निकालना, किस्मत का हाल मालूम करना,
किन लोगों का काम है? फास्कों का। ये सरासर नाफरमानी है। आज वो लोग जिन्होंने कुफर किया तुम्हारे दीन से मायूस हो गए। अल यौमा अकमलतु लकुम दीनुकुम, कि आज मैंने तुम्हारे लिए तुम्हारे दीन को मुकम्मल कर दिया। इस बात से काफर मायूस हो गए कि अब हमारे लिए कोई चारा नहीं है। तो तुम उनसे न डरो और मुझसे डरो। किससे? अल्लाह से। आज मैं तुम्हारे लिए तुम्हारा दीन कामल कर दिया और तुम पर अपनी नेमत पूरी कर दी और तुम्हारे लिए इस्लाम को दीन की हैसियत से पसंद कर लिया। फिर जो शख्स भूख की किसी सूरत में मजबूर कर दिया जाए इस हाल में कि किसी गुनाह की तरफ माइल होने वाला ना हो, तो बेशक अल्लाह बेहद बख्शने वाला नहायत मेहरबान है। तुझसे पूछते हैं उनके लिए क्या हलाल किया गया है? कह दे तुम्हारे लिए पकीजा चीजें हलाल की गई हैं। क्या मालूम हुआ कि सिर्फ पकीजा चीजें खानी हैं। और शिकारी जानवरों में से जो तुमने सदाए हैं, यानी सदाने का मतलब कि जो तुम्हें अल्लाह ताला ने दिमाग दिया हुआ है उसकी सलाहियत के मुताबिक तुम लोग अपने जानवरों को शिकार के लिए ट्रेंड करते हो, जिन्हें तुम शिकारी बनाने वाले हो। इन्हें इसमें से सिखाते हो जो अल्लाह ने तुम्हें सिखाया है, तो उसमें से खाओ जो वो तुम्हारी खातर रोक रखें, और उस पर अल्लाह का नाम जिक्र करो और अल्लाह से डरो। बेशक अल्लाह बहुत जल्द हिसाब लेने वाला है। आज तुम्हारे लिए पकीजा चीजें हलाल कर दी गई और उन लोगों का खाना तुम्हारे लिए हलाल है जिन्हें किताब दी गई, और तुम्हारा खाना उनके लिए हलाल है। और मोमन औरतों में से पाक दामन औरतें और उन लोगों की पाक दामन औरतें जिन्हें तुमसे पहले किताब दी गई थी। ये है वो आयत जिसका मेन थीम हमने बोला था, अहले किताब यानी किताबिया औरत से निकाह। जब तुम उन्हें उनके मेहर दे दो, इस हाल में कि तुम कैदे निकाह में लाने वाले हो, बदकारी करने वाले नहीं और ना छुपी आशनाइयां बनाने वाले। और जो ईमान से इनकार करे तो यकीनन उसका अमल जाया हो गया और वो आखिरत में खसारा उठाने वालों में से हो गए। देखिए, अहले किताब की औरतों से शादी जायज है। आप अपने बेटों की शादी अहले किताब की औरत से कर सकते हैं उस सूरत में जब आपका बेटा हाफिज कुरान हो, दीन के इल्म में इंतहाई पुख्ता और आलिम हो, और आपको पूरा यकीन हो कि मशरिक से आंधी चले या मगरिब से आंधी चले, आपके बेटे को वो आंधियां, वो मुश्किलात उसके दीन से फेर नहीं सकती, हटा नहीं सकती। तो ऐसे में आप अपने बेटे की शादी जो है अहले किताब की औरतों से कर सकते हैं कि वो उनसे मुतासर ना हो, बल्कि उन्हें खुद से मुतासर करवाएं। और फिर हो सकता है कि वो इससे मुतासर होकर इस्लाम कबूल कर ले। और अगर आपका बेटा माशाल्लाह पहले से ही ऐसा है, यूरोपन कंट्री के पीछे चलने वाला, यानी मगरब की तकलीद करने वाला, तो ऐसे में सोने पे सुहागा हो जाएगा अगर आप उसकी शादी किसी किताबी औरत से कर देंगे। अहले किताब की औरतों से शादी करने का एक बड़ा नुकसान पता क्या होता है कि बेटा मुसलमान और बहू गैर मुस्लिम, और बच्चे दरमियान में लटक जाते हैं, ना बाप की तरफ ना माँ की तरफ। किधर जाएं? माँ कुछ सिखा नहीं सकती, बाप बीवी से डरता है, तो बच्चों का क्या बनेगा? फिर अक्सर तो ऐसी शादियों में ऐसे होता है कि बाहमी इख्तलाफात इस कदर बढ़ जाते हैं कि तलाक तक नौबत आ जाती है। होता क्या, फिर शोहर अपने बच्चे पकड़ता है, ला के माँ की गोद में फेंक देता है कि अल्ले अम्मा अब इनको आपने पालना है। ये अंजाम होता है। एक शख्स 5 वक्त का नमाजी है, वो रोजा रखेगा, अफ्तार करेगा, कुरान पढ़ेगा, और उसके बरक्स आपकी बहू टीवी लगा के फिल्में देख रही होगी, उसे पता ही नहीं है कि रोजा क्या है, तो ये इख्तलाफ हो जाएगा ना। हमें छूट नहीं दी गई कि आप उनके साथ शादी कर लो, बल्कि रुख्सत दी गई है कि जायज है करना, लेकिन ये नहीं कहा गया कि कर लो उनसे शादियां। वो भी इस सूरत में कि उन्हें उनके महर भी पूरे दो, और ये भी कि वो नेक भी हों और पाक दामन भी हों, जिनके बारे में तुम्हें गुमान हो कि तुम्हारी तरबियत या तुम्हारी नसीहत उन पर असर करेगी और आप उन्हें मुसलमान बना लेंगे। अगर ऐसी कोई नियत है तो फिर कर सकते हैं। और बाज लोग तो देखें कि यूरोपन कंट्री का वीजा लेने के लिए गैर मुस्लिमों से शादी कर लेते हैं। ये सरासर जुल्म और ज्यादती है।
जिस तरह अहले किताब की औरतों से शादी करना हराम है, इसी तरह अहले किताब का ज़बीहा भी हम लोग खा सकते हैं। यानी जो अहले किताब हैं उनका खाना भी हमारे लिए हलाल है, अगर हमारा जी चाहे तो। हमारे पास अगर कोई बर्तन नहीं है तो हम अहले किताब के बर्तन लेकर उन्हें अच्छी तरह से धोकर साफ करके हम उनके बर्तनों में खाना भी खा सकते हैं। इसकी दलील ये है, देखिए, अगर कोई गैर मुस्लिम हमें दावत दे, हमारा दिल माने तो हम उसकी दावत कबूल कर सकते हैं, यानी खा सकते हैं। हर वो चीज जो अल्लाह के नाम पर दी गई हो, अल्लाह के नाम पर ज़िबा किया गया हो, वो चीज हम खा सकते हैं। इसके अलावा जो भी चीज गैरुल्लाह के नाम पर दी गई हो, खंजीर का गोश्त और शराब, हर वो चीज जो हराम की गई है उसका खाना जायज नहीं है। और बहुत सारे लोग जो है ना, जानवरों को पता करंट देकर ज़िबा करते हैं। ये ज़िबा करना नहीं होता, ये तो मारना होता है। जब तक जिस्म के अंदर से खून नहीं बहता ना, खून बाहर नहीं निकलता, तब तक उस जानवर का खाना हराम है। इसलिए ऐसे जानवर का गोश्त खाना दुरुस्त नहीं जो करंट के जरिए से मारा जाए या किसी और जरिए से या कोई बुलंदी से गिर कर मर जाए। अगर सही ज़िबा किया हो तो फिर ठीक है। अहले किताब के खाने के मुतल्लिक जो दलील मिलती है वो ये हदीस है, फतह खैबर के बाद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को एक यहूदी औरत की तरफ से बकरी के गोश्त का हदिया पेश किया गया जिसमें जहर मिला हुआ था। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसमें से कुछ खाया, यानी आपने उसकी दावत को कबूल किया। इसी तरह बाद सहाबा कराम ने भी वो चर्बी खाई जो खैबर में यहूदियों से हासिल हुई थी। मगर जो चीजें हमारी शरीयत में हराम हैं, जैसे कि मर्दार, खून, खंजीर का गोश्त वगैरह, ये चीजें इनके दस्तरखान पर भी खाना हराम है और अपने दस्तरखान पर भी। और जिस दस्तरखान पर इस तरह की चीजें हों उस दस्तरखान पर बैठना भी जायज नहीं है और ना ही उनके बर्तन इस्तेमाल करना जायज है। फिर अगर आपको कोई मजबूरी हो और आपको कोई और बर्तन नहीं मिल रहा तो ऐसे में आप उनके बर्तनों को धोकर इस्तेमाल कर सकते हैं। तो दस्तरखान से मुझे याद आ गया कि सूरत का नाम भी दस्तरखान के नाम से ही शुरू हुआ है। मायदा कहते हैं दस्तरखान को, मदनी सूरत है। उम्मुल मोमिनीन हजरत आयशा रज़ियल्लाहु अन्हा ने फरमाया, ये सूरत सबसे आखिर में नाजिल हुई, लिहाजा जो इसके अंदर हलाल है वो हमेशा के लिए हलाल है और जो इसके अंदर हराम है वो हमेशा के लिए हराम है। यानी इसके हलाल को हलाल और इसके हराम को हराम समझो, क्योंकि उसके बाद वही मुकम्मल हो गई थी। सूरत का आगाज होता है बिल अकूद, यानी अहद, अपने अहदों को पूरा करना। इस आयत में, इस रुकू के अंदर अहद पूरा करने के बारे में 5 अहकाम बयान हुए हैं। अकूद और अहूद का पूरा करना, चुपायों का हलाल होना, कुछ चुपायों का हराम होना, जिनका जिक्र इस सूरत की दूसरी आयत में मौजूद है। मोहरम के लिए और हरम में शिकार हराम होना, गैर मोहरम के लिए गैर हरम में शिकार का हिलाल होना। पता है आपको बिल अकूद, अकूद का मतलब होता है गिरा लगाना, बांधना। जब हम किसी के साथ कोई वादा कर लेते हैं तो इसका मतलब ये होता है कि हमने उसे एक गिरा में बांध लिया है, यानी हमने उसको एक उम्मीद दिला दी है, गिरा लगा दी है। मुराद शरीयत के अहकाम है। फरमाया वऊफू बिअहदी, और तुम मेरा अहद पूरा करो। इसी तरह आपस के अहदो पैमान भी शामिल हैं। इसकी तफसीर अभी थोड़ी सी मैंने आप लोगों को पहले बताई भी है कि जब हम किसी से कोई बात करने का कहते हैं, हम कहते हैं कि आप फलां जगह पर आइए या फलां दिन हमारे पास आए या फलां महफिल में आपने शिरकत करनी है, तो आप कहते हैं कि जी जरूर आएंगे। तो इसका मतलब ये है कि आपने अगले बंदे को उम्मीद दिला दी है, आपने वादा कर दिया है, अगरचे आपने वादे का लफ्ज इस्तेमाल नहीं भी किया। और फिर मैंने बड़ी खूबसूरत सी मिसाल मिसेज आसिफ को बताई भी है कि जब लोग आपके शोहर घरों से जाते हैं, आप जब उन्हें कहते हैं कि जब वापस घर आएंगे तो फलां जगह से होते हुए आना और फलां काम कर देना, तो वो आपको ये नहीं कहते कि अच्छा ठीक है, मैं वादा करता हूँ कि शाम को मैं ये काम पूरा कर आऊंगा, बल्कि वो ये कहते हैं कि ठीक है कर आऊंगा। मतलब ये कि उन्होंने आपको एक उम्मीद दिला दी कि अब आपका काम हो जाएगा। तो ऐसे अगर आप किसी को उम्मीद दिलाएं तो उसकी उम्मीद जरूर पूरी करें। ये भी एक वादा है। वादा जरूरी नहीं है कि हम वादा तभी करेंगे जब हम वादे का लफ्ज इस्तेमाल करेंगे कि मैं तुम्हारे साथ वादा करती हूँ
کہ میں کلاس میں ضرور آؤں گی. یہ بھی وعدہ ہے، بلکہ وعدہ اس طرح سے بھی ہے کہ جب میں کسی کو کہتی ہوں ارم ضیاء کل کلاس میں آؤ گی، تو ارم کہتی ہے جی میں ضرور آؤں گی، تو اس کا مطلب ہے کہ اس نے مجھے امید دلائی ہے کہ وہ کلاس میں آئے گی، اس نے وعدہ کیا ہے. در حقیقت وعدہ اسی کو کہتے ہیں جو ہم دوسروں کو امیدیں دلاتے ہیں. اور پھر اس کے بعد کہ اللہ کی آیات کی ہم نے بے حرمتی نہیں کرنی، اللہ کی نشانیوں کی بے حرمتی نہیں کرنی. مراد وہ چیزیں ہیں جن کا اللہ تعالیٰ کے ساتھ خاص تعلق ہو اور اس خاص تعلق کی بنا پر ان کی تعظیم کی جاتی ہو. اس کے علاوہ ہم نے یہ بھی پڑھا تھا کہ حرمت والے مہینے کون کون سے ہیں؟ محرم، رجب، ذوالقعدہ اور ذوالحجہ. ان مہینوں کی تعظیم بھی واجب ہے، یعنی ان مہینوں میں لڑنا، گالی گلوچ کرنا، قتال کرنا حرام ہے. اس رکوع میں جو سب سے اہم بات ہم نے پڑھی ہے وہ یہ ہے کہ کفر کرنا نیکیوں کو ضائع کر دیتا ہے، یعنی باطل عقائد جو ہیں وہ ایمان کو ضائع کر دیتے ہیں، ایمان کو خراب کر دیتے ہیں. اہل کتاب کی عورتوں سے نکاح صرف جائز ہے، مستحسن اور مستحب نہیں ہے. یعنی اگر تم یہ سمجھو کہ اس کو کرنے سے ثواب ملتا ہے تو ایسا بالکل بھی نہیں ہے. یعنی ان کی عورتوں کے ساتھ شادی کرنا کوئی باعث ثواب چیز نہیں ہے، اور نہ ہی یہ کوئی اچھی بات ہے کہ ہم ان کی خواتین کے ساتھ شادی کریں. اور جو شخص اس اجازت سے فائدہ اٹھائے اسے اپنے ایمان کی طرف سے ہوشیار رہنا پڑے گا، کیونکہ ایسا بھی ہو سکتا ہے کہ غیر مسلم بیوی کے حسن سے متاثر ہو کر، اس کی دولت سے متاثر ہو کر یا اس کی کسی اور چیز سے متاثر ہو کر وہ اپنے ایمان اور اپنے اخلاق سے ہاتھ دھو بیٹھے. اگلا رکوع ہے آیت نمبر 6 سے 11، وضو کا طریقہ. اے لوگو جو ایمان لائے ہو، جب تم نماز کے لیے اٹھو تو اپنے منہ اور ہاتھ کوہنیوں تک دھو لو، اور اپنے سروں کا مسح کرو، اور اپنے پاؤں ٹخنوں تک دھو لو، اور اگر جنبی ہو تو غسل کر لو. اگر تم بیمار ہو یا کسی سفر پر، یا تم میں سے کوئی قضائے حاجت سے آئے ہو، یا تم نے عورتوں سے مباشرت کی ہو، پھر کوئی پانی نہ پاؤ تو پاک مٹی کا قصد کرو، بس اس سے اپنے چہروں اور ہاتھوں پر مسح کر لو. اللہ نہیں چاہتا کہ تم پر کوئی تنگی کرے، اور لیکن وہ چاہتا ہے کہ تمہیں پاک کرے، اور تاکہ وہ اپنی نعمت تم پر پوری کرے. کس لیے؟ تاکہ تم شکر گزار بن جاؤ. اللہ شکر گزاروں پر اپنی نعمتیں پوری کرتا ہے. ایک نعمت کا شکر ادا کرنا دوسری نعمت کا ذریعہ بنتا ہے. اور بات نوٹ کر لیں کہ اللہ کی نعمت کا شکر ادا کرنا اس کا سب سے جو بہترین ذریعہ ہے وہ ہے نماز. ہم نماز کے ذریعے اللہ تعالیٰ کی نعمتوں کا، اللہ تعالیٰ کے احسانات کا شکر ادا کر سکتے ہیں. اور اپنے اوپر اللہ کی نعمتوں کو یاد کرو اور اس کا عہد جو اس نے تم سے مضبوط باندھا جب تم نے کہا ہم نے سنا اور ہم نے مان لیا. اور اللہ سے ڈرو، بے شک اللہ سینوں کی باتوں کو خوب جاننے والا ہے. اے لوگو جو ایمان لائے ہو، اللہ کی خاطر خوب قائم رہنے والے، انصاف کے ساتھ گواہی دینے والے بن جاؤ. اور کسی قوم کی دشمنی تمہیں ہرگز اس بات کا مجرم نہ بنا دے کہ تم عدل نہ کرو، یعنی بے انصافی کرو کہ یہ میری ذات کا نہیں ہے، یہ میری برادری کا نہیں ہے، یہ مسلمان نہیں ہے، تو ان چیزوں کو بیس بنا کر آپ انصاف کا گلا گھونٹ دو. یہ جائز نہیں ہے. عدل کرو. کیوں؟ یہی تقویٰ کے زیادہ قریب ہے. عدل کرو، یہ تقویٰ کے زیادہ قریب ہے. اور اللہ سے ڈرو، بے شک اللہ اس سے پوری طرح باخبر ہے جو تم کرتے ہو. اللہ نے ان لوگوں سے وعدہ کیا ہے جو ایمان لائے اور انہوں نے نیک کام کیے، بے شک ان کے لیے بڑی بخشش اور بہت بڑا اجر ہے. اور جن لوگوں نے کفر کیا اور ہماری آیات کو جھٹلایا وہی بھڑکتی ہوئی آگ والے ہیں. اے لوگو جو ایمان لائے ہو، اپنے اوپر اللہ کی نعمت یاد کرو. یعنی اگر اللہ نے آپ کو کوئی نعمت دی ہے تو اللہ کا شکر ادا کرو اور اللہ کی نعمتوں کو یاد کیا کرو. کس نعمت کو یاد کرو گے؟ اللہ کی اتنی بے شمار نعمتیں ہیں کہ تم ان کو یاد کر ہی نہیں سکتے. جب کچھ لوگوں نے ارادہ کیا کہ تمہاری طرف اپنے ہاتھ بڑھائیں تو اس نے ان کے ہاتھ تم سے روک دیے. اور اللہ سے ڈرو اور اللہ ہی پر پس لازم ہے کہ مومن بھروسہ. آیت نمبر 6 سے 11. اس پورے حصے سے ہمیں کیا پتا چلا؟ کہ اسلام زبان سے عہد اور ایمان عمل سے اطاعت کا نام ہے. زبان یعنی لا الہ الا اللہ پڑھنا، اور ایمان اس کلمے کی گواہی دینا اپنے عمل سے. پہلی بات پاکیزہ زندگی گزارنی ہے. دین اسلام
इससे बेहतर और पाक कोई दीन नहीं। मुसलमान औरत से बढ़कर कोई औरत पकीजा नहीं। ये एक मानी हुई हकीकत है। पूरी दुनिया में चले जाएं, यूरोपन कंट्रीज में जाके लोगों से पूछें, लोग बड़ी तारीफ करते हैं, बड़ी आला उर्फा शख्सियत समझी जाती हैं मुस्लिम खवातीन। तो आप लोगों को भी चाहिए कि अल्लाह की दी हुई इस नेमत की कदर करें। मजीद ये कि अल्लाह नेमत दे तो अल्लाह का शुक्रगुजार बनना है। अल्लाह ताला को हर चीज की खबर है। अल्लाह के लिए इंसाफ और हक पर कायम रहने वाले बनना है। किसी रिश्ते को खुश करने के लिए अल्लाह को नाराज नहीं करना। हमने सुना और हमने अतायत की। अल्लाह हमें हक की गवाही देने वाला बना दे, आमीन। सच कहो अगरचे कड़वा लगे। वजू, तहारत और तयम्मुम की हिकमत, वजू का तरीका हमें यहाँ से मिलता है। बाकी तरतीब हमें कहाँ से मिलेगी? सुन्नत रसूल से। और जो लोग कहते हैं कि हमारे लिए कुरान ही काफी है, हमें हदीस पढ़ने की जरूरत नहीं है, ये आयत, ये रुकू, इसमें अल्लाह का फरमान उनका रद्द करता है। वही मुनकरीन हदीस हैं, अल्लाह की आयत का इनकार करने वाले। क्योंकि हमें यहाँ वजू के बारे में तो रहनुमाई की गई है और इनकी तरतीब जो है वो उसकी रहनुमाई हमें सुन्नत रसूल से मिलनी है। इसलिए जितना जरूरी कुरान का इल्म हासिल करना है, उसके साथ उतना ही लाजमी है कि हम हदीस का भी इल्म हासिल करें। हमें पता चला कि वजू के लिए कौन कौन से अज़ा जो हैं वो हमने धोने हैं, लेकिन उसकी तरतीब हमें सुन्नत रसूल से मिलती है। क्योंकि अब देखें, हदीस इतनी जरूरी है कि इसके बगैर हम वजू भी नहीं कर सकते, हदीस के बगैर हम नमाज भी नहीं पढ़ सकते। कुरान में जगह जगह कहा गया है व अकीमुस्सलात, व अकीमुस्सलात, नमाज कायम करो, नमाज कायम करो। लेकिन नमाज कायम कैसे करनी है, इसका तरीका हमें हदीस से मिलता है। यानी हम हदीस के बगैर कुरान को नहीं समझ सकते। जिस तरह की हर जबान को समझने के लिए उसकी जबान में महारत हासिल करना होती है, डिक्शनरियां होती हैं ना अल्फाज की, जहां से मिलती हैं, तो इसी तरह अल्लाह के कुरान को समझने के लिए हदीस का इल्म जो है वो भी जरूरी है। यानी जितनी हमें अल्लाह के कुरान को समझने की जरूरत है, उतनी हमें इस चीज की भी जरूरत है कि हम हदीस को भी पढ़ें। हदीस को पढ़े बगैर हम अल्लाह के अहकामात, अल्लाह के कुरान को नहीं समझ सकेंगे, मुकम्मल तौर पर नहीं समझ सकेंगे। अगला रुकू है 12 से 19। अहले किताब की अहद शिकनी और दीनी बेगाड़। और बिलाशुबा यकीनन अल्लाह ने बनी इसराइल से पुख्ता अहद लिया और हमने उनमें से 12 सरदार मुकर्रर किए डिसिप्लिन के तौर पर, कि हर बंदे को पता चल जाए कि अमीर की अतायत करनी है, उसका हुक्म मानना है। और अल्लाह ने फरमाया बेशक मैं तुम्हारे साथ हूं। अल्लाह ताला जमीयत के साथ है। अगर तुमने नमाज कायम की और ज़कात अदा की और मेरे रसूलों पर ईमान लाए और इन्हें कुव्वत दी और अल्लाह को कर्ज दिया, कर्ज हसना, अच्छा कर्ज देना, तो यकीनन मैं तुमसे तुम्हारे गुनाह जरूर दूर कर दूंगा और यकीनन तुम्हें ऐसे बागों में दाखिल करूंगा जिनके नीचे से नहरें बहती हैं। फिर जिसने इसके बाद तुम में से कुफर किया तो यकीनन वो सीधे रास्ते से भटक गया। क्या मालूम हुआ कि अल्लाह की नेमतों का इनकार करना, कुफर करना सिराते मुस्तकीम से उतार देता है, रास्ता गुम कर देता है हिदायत का। तो उनके अपने अहद को तोड़ने ही की वजह से हमने उन पर लानत की और उनके दिलों को सख्त कर दिया कि वो कलाम को उसकी जगहों से फेर देते हैं और वो इसमें से एक हिस्सा भूल गए जिसकी इन्हें नसीहत की गई थी। यानी यहूद नसारा से अहद लिया था अल्लाह ताला ने कि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब आएंगे तो उन पर ईमान लाना है और कुरान पर भी ईमान लाना है और उनकी मदद भी करनी है। लेकिन उन्होंने अल्लाह के इस हुक्म को भुला दिया, पसे पुश्त डाल दिया। और तू हमेशा उनकी किसी न किसी खयानत की खबर पाता रहेगा, सिवाय इनके थोड़े से लोग। सो उन्हें माफ कर दे और इनसे दरगुजर कर, बेशक अल्लाह एहसान करने वालों से मोहब्बत करता है। तो क्या मालूम हुआ इस आयत से? अल्लाह से मोहब्बत करना यानी एहसान करना अल्लाह की मोहब्बत का जरिया है। और उन लोगों से जिन्होंने कहा बेशक हम नसारा हैं, हमने उनका पुख्ता अहद लिया,
پھر وہ اس کا ایک حصہ بھول گئے جس کی انہیں نصیحت کی گئی تھی، تو ہم نے ان کے درمیان قیامت کے دن تک دشمنی اور کینہ وری بھڑکا دی، اور عنقریب اللہ انہیں خبر دے گا جو وہ کیا کرتے تھے۔ اے اہل کتاب، بے شک تمہارے پاس ہمارا رسول آیا ہے جو تمہارے لیے ان میں سے بہت سی باتیں کھول کر بیان کرتا ہے جو تم کتاب میں چھپایا کرتے تھے۔ یہ تورات اور انجیل کی باتیں ہو رہی ہیں، یہ آیات انہی کے بارے میں ہے، انہی کی آیات ہیں یہ، یعنی جو چیزیں وہ چھپا رہے تھے نا، انہوں نے لوگوں سے چھپایا، اور وہی چیزیں اللہ تعالیٰ نے قرآن میں کھول کر بتائی، اور اپنے نبی کے ذریعے ان باتوں کو دوسروں تک پہنچایا، دوسروں کو اس سے آگاہ کیا۔ جو تم کتاب میں سے چھپایا کرتے تھے اور بہت سی باتوں سے درگزر کرتا ہے، بے شک تمہارے پاس اللہ کی طرف سے ایک روشنی اور واضح کتاب آئی ہے، یعنی قرآن اللہ تعالیٰ کی طرف سے ایک بہت واضح اور روشن دلیل ہے، کتاب مبین، جس کے ساتھ اللہ ان لوگوں کو جو اس کی رضا کے پیچھے چلیں سلامتی کے راستوں کی طرف ہدایت دیتا ہے، اور انہیں اپنے حکم سے اندھیروں سے نکال کر روشنی کی طرف لاتا ہے، اور انہیں سیدھے راستے کی طرف ہدایت دیتا ہے۔ بلا شبہ یقیناً وہ لوگ کافر ہو گئے جنہوں نے کہا بے شک اللہ مسیح ہی تو ہے جو مریم کا بیٹا ہے۔ کہہ دے پھر کون اللہ سے کسی چیز کا مالک ہے؟ اگر وہ ارادہ کرے کہ مسیح ابن مریم کو اور اس کی ماں کو اور زمین میں جو ہیں سب لوگوں کو ہلاک کر دے، اور اللہ ہی کے لیے ہے آسمانوں اور زمین کی بادشاہی، اور اس کی بھی جو ان کے درمیان ہے، وہ پیدا کرتا ہے جو چاہتا ہے، اور اللہ ہر چیز پر خوب قادر ہے۔ یعنی جو لوگ کہتے ہیں کہ حضرت مسیح عیسیٰ ابن مریم اللہ کے بیٹے ہیں، اور حضرت مریم کو صدیقہ اور اللہ کے برابر درجہ دیتے ہیں، تو یہاں پر ان کا رد کیا گیا ہے۔ بار بار احساس دلایا جا رہا ہے کہ اللہ کے کوئی معبود نہیں، اللہ وحدہ لا شریک ہے، عبادت کے لائق صرف اللہ کی ذات ہے، زمین و آسمان کی بادشاہت اللہ کی ہے۔ اور یہاں پہ یہ کہا جا رہا ہے کہ اگر اللہ چاہے تو مسیح اور اس کی ماں اور پوری دنیا اور جو کچھ اس دنیا کے اندر ہے سب کو آن واحد میں ہلاک کر دے، تو کون ہے اس کا ہاتھ روکے؟ کوئی ہے جو اس سے باز پرس کرے یا اسے منع کر سکے؟ بے شک اللہ ہی کے لیے ہے زمین و آسمان کی ہر چیز، وہ جس سے چاہتا ہے پیدا کرتا ہے، اور اللہ تو ہر چیز پر پوری طرح قادر ہے۔ اور یہود و نصارہ نے کہا ہم اللہ کے بیٹے اور اس کے پیارے ہیں۔ کہہ دے پھر وہ تمہیں تمہارے گناہوں کی وجہ سے سزا کیوں دیتا ہے؟ بلکہ تم اس کی مخلوق میں سے ایک بشر ہو جو اس نے پیدا کی ہے، وہ جسے چاہتا ہے بخشتا ہے اور جسے چاہتا ہے سزا دیتا ہے، اور اللہ ہی کے لیے آسمانوں اور زمین کی بادشاہی ہے۔ پھر یاد دہانی کرا دی گئی، بار بار یہ یاد دہانی کرائی جا رہی ہے کہ ہر چیز، زمین و آسمان کی ہر چیز، اس کی بادشاہی اللہ ہی کے لیے ہے، اور اس کی بھی جو ان دونوں کے درمیان ہے، اور اسی کی طرف لوٹ کر جانا ہے۔ اے اہل کتاب، دیکھیں اللہ تعالیٰ اہل کتاب کو مخاطب کر رہا ہے، کتنے پیار کے ساتھ، کتنی عزت اور کتنے احترام کے ساتھ ہم لوگ جب دوسروں کو بلاتے ہیں تو ہم بڑی بدتمیزی کے ساتھ پکارتے ہیں۔ دیکھیں اللہ نے کتنے پیار سے اہل کتاب کو مخاطب کیا، حالانکہ اہل کتاب اللہ کے ساتھ شرک کرتے ہیں، اللہ کے نافرمان ہیں اور گمراہ قوم ہے، پھر بھی اللہ تعالیٰ انہیں پیار سے اہل کتاب کہہ کر مخاطب کر رہا ہے۔ یہ نہیں کہہ رہا اوے مشرکو میری بات سنو، اوے جاہلو میری بات سنو، اوے عیسائیو میری بات سنو، بلکہ کیا کہہ رہا ہے؟ اے اہل کتاب۔ یاد رکھیں جب کسی کو پیار سے بلایا جاتا ہے یا کسی کو احترام سے بلایا جاتا ہے تو بات بھی اس پر اثر کرتی ہے اور اسے اچھا بھی لگتا ہے۔ تو اس سے کیا سیکھا آپ نے کہ دوسروں کو مخاطب کرتے وقت، اپنے الفاظ کا چناؤ کرتے وقت اس بات کو آپ نے مد نظر رکھنا ہے کہ بات صاف بھی ہو، نرم بھی ہو، سیدھی بھی ہو، آسانی سے سمجھ جانے والی بھی ہو، دل پر اثر کرنے والی بھی ہو، اور طنز اور ہر قسم کی عیب جوئی کرنے والی یعنی جتلانے والی نہ ہو، ہر قسم کے طنز سے پاک ہو۔ کسی کو مخاطب کرتے وقت اس کا احترام کرنا ہے، طنزیہ الفاظ استعمال نہیں کرنے۔ اے اہل کتاب، بے شک تمہارے پاس ہمارا رسول آیا ہے جو تمہارے لیے کھول کر بیان کرتا ہے رسولوں کے ایک وقفے کے بعد، تاکہ تم یہ نہ کہو کہ ہمارے پاس
نہ कोई खुशखबरी देने वाला आया और ना डराने वाला। तो यकीनन तुम्हारे पास एक खुशखबरी देने वाला और डराने वाला आ चुका है, और अल्लाह हर चीज पर पूरी तरह कादिर है। क्या मालूम हुआ कि जो अल्लाह के रसूल हैं, अल्लाह के अंबिया कराम खुशखबरियां देने वाले और डराने वाले हैं, अल्लाह के अहकाम उसके बंदे तक पहुंचाने वाले हैं। बजाते खुद वो अल्लाह के किसी काम में शरीक नहीं है। अल्लाह हर चीज पर पूरी तरह कादिर है और हर चीज पर अल्लाह ही का कब्जा है। तो इस रकू से हमने क्या सीखा है? लोग पहले ख्वाहिश करते हैं कि कोई आए और कुछ काम हो, कोई हमें भी सिखाए, कोई हमारी भी मदद करे, कब कोई हमारा मुकद्दर भी चमका दे, कोई हमें भी अल्लाह के करीब ले जाए, कोई हमें भी अल्लाह के अहकाम सिखाए। फिर जब अल्लाह उन्हें हुक्म देता है करने का तो मुकर जाते हैं। इसी तरह अहले किताब और यहूद नसारा किया करते थे, दुआएं मांगा करते थे, अल्लाह जिस नबी का हमारी किताबों में जिक्र है उसको जल्दी भेज दे, उसको जल्दी भेज दे। गिड़गड़ा कर रो रो कर दुआएं किया करते थे, अल्लाह उस नबी को जल्दी भेज दे ताकि हम उसके साथ मिलकर दुश्मनों पर गलबा करें। वो लोग जो हमें सताते हैं हम उनसे बदला लें। और जब अल्लाह के नबी आ गए तो उन्होंने उससे इनकार कर दिया। बहुत सारी हमारी बहनें ऐसी हैं जो हमें मशवरा देती हैं कि तफसीर की क्लास का आगाज करें, हम आएंगे, हम अपने साथ बहुत सारे लोगों को भी लाएंगे। तो होता क्या है कि हम क्लास का आगाज कर लेते हैं, तो जो क्लास का आगाज करवाती हैं वही बहनें गायब हो जाती हैं। लोग आते हैं लेकिन वो नहीं आते जो इसका आगाज करवाते हैं। आपको एक मिसाल देती हूँ सिंपल सी। शुरू में जब हमने तफसीर की क्लास का आगाज किया था, यानी तफसीरुल कुरान का जब हमने आगाज किया था, तब हमें हमारी ही एक तालिबा ने मशवरा दिया था, उम्मे यूसुफ। उन्होंने हमें मशवरा दिया था कि बकायदा अलग से आप हमें तफसीर की क्लास दिया करें, हम पढ़ेंगे पूरे ज़ौक़ शौक से और हर मुमकिन कोशिश करेंगे कि दूसरों को भी अपने साथ इसमें कनेक्ट करें। लेकिन हुआ क्या, हमने आगाज कर लिया, आज हम चल रहे हैं, हमारे इस सफर में हमारे साथ बहुत सारे दूसरे लोग हैं, लेकिन वो नहीं है जिसने उसका आगाज करवाया था। और इसी तरह हमारी एक तालिबा जद्दा से है, रिफत, उन्होंने हमें मशवरा दिया था कि कुरान को पढ़ने के लिए हदीस की बहुत जरूरत है। तो जिस तरह आप कुरान को पढ़ा रही हैं उसी तरह आप प्लीज हदीस की क्लास का आगाज करें, हम भी सीखेंगे, अपने साथ बहुत सारे दूसरे लोगों को भी सिखाएंगे। और हमने उनके मशवरे पर हदीस की क्लास का आगाज कर दिया। हदीस की क्लास में बहुत सारी लड़कियां आई, आज भी हैं, क्लास में मौजूद हैं, लेकिन वो मौजूद नहीं है जिसने क्लास का आगाज करवाया था। यानी बहुत सारे ऐसे लोग होते हैं जो दुआएं मांगते हैं कि हमें कुछ अता किया जाए, हमें खैर कसीर अता की जाए, और जब कर दी जाती है, जब उनकी दुआ कबूल हो जाती है, फिर वो कदर नहीं करते, फिर पीछे हट जाते हैं। तो इसी तरह देखिए बहुत सारी जो बहनें थी, उन्होंने कहा था दौरा कुरान का आगाज करें, दौरा कुरान शुरू करें, मैं भी आऊंगी, फलां को भी लाऊंगी, मेरे साथ फलां भी आएगा, फलां भी आएगा, पूरे मोहल्ले को भी ले आएंगे। तो हुआ क्या है, इस वक्त जो क्लास में हमारे पास मौजूद होती हैं, ये वो लोग हैं जिन्होंने हमसे कभी नहीं था कहा कि दौरा कुरान का आगाज करें, हम आएंगे, लेकिन जिन्होंने कहा था वो नहीं है। अल्लाह का काम चलता रहता है, अल्लाह अपना काम लेता रहता है, काम होता रहता है, हम ना सही कोई और सही, यानी वो नहीं है, दूसरे लोग आ जाते हैं। तो कोशिश किया करें कि जो साथ देना है, साथ देने का वादा करें तो उस पर हमेशा पूरा उतरें, पार्टी मत बदला करें कि जिधर रुख का हवा का देखा उधर को चल दिए। दिल टूटता है, तकलीफ होती है। साथ देने का वादा करें तो साथ निभाएं भी, दुआ करें कि अल्लाह ताला हमें आखिर तक साथ निभाने वाला बना दे। जब हम किसी के साथ किसी चीज का वादा करते हैं, बात फिर अकूद पे आ गई है कि जब हम किसी के साथ वादा करते हैं, अब यही बहनें जो तफसीर की क्लास जिन्होंने जिसका एहतमाम करवाया था और हदीस का, अब वो हमें कह सकती हैं कि हमने आपसे ये थोड़ी वादा किया था कि हम आपसे वादा करते हैं कि हम आपके साथ रहेंगे, पढ़ेंगे, वादे का लफ्ज थोड़ी किया था। लेकिन देखें कि दर हकीकत उन्होंने हमें उम्मीद दिलाई थी और यही वादा था। उन्होंने कहा था हम पढ़ेंगे और दूसरों को भी लाएंगे।
یہ بھی وعدہ ہے۔ تو کوشش کیا کریں کہ اپنے وعدوں کو پورا کرنے والے بنیں۔ جو کام بھی کرنا ہے اللہ پر بھروسہ کر کے کرنا ہے، خود بھی عمل کرنا ہے اور دوسروں کو بھی اس پر لانا ہے، دوسروں کو بھی دین کی دعوت دینا۔ اسی طرح جب رمضان کا مہینہ آتا ہے نا، تو سارے محلے کی خواتین آ کے کہتی ہیں تراویحیں آپ نے پڑھانی ہیں، لازمی پڑھانی ہے، میں نے بھی آنا ہے، فلاں نے بھی آنا ہے، فلاں نے بھی آنا ہے۔ اور جب ہم آغاز کرتے ہیں نا، پہلے دن ماشاءاللہ سے صفیں کی صفیں بھری ہوئی ہوتی ہیں، دوسرے دن اس سے کم، تیسرے دن اس سے کم، ہوتے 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 ہم اور ہمارے گھر کی خواتین رہ جاتی ہیں، باقی سب غائب ہو جاتی ہیں۔ تو اگلا رکوع ہے ہمارا 20 سے 26 تک۔ اللہ جب کوئی نعمت دے تو اس کا شکر ادا کرنا ہے۔ اور جب موسیٰ نے اپنی قوم سے کہا، اے میری قوم، اپنے اوپر اللہ کی نعمت یاد کرو، جب اس نے تم میں انبیاء بنائے اور تمہیں بادشاہ بنا دیا اور تمہیں وہ کچھ دیا جو جہاں میں سے کسی کو نہیں دیا، اے میری قوم، اس مقدس زمین میں داخل ہو جاؤ جو اللہ نے تمہارے لیے لکھ دی ہے، اور اپنی پیٹھوں پر نہ پھر جانا، ورنہ خسارہ اٹھانے والے ہو کر لوٹو گے، یعنی نقصان اٹھانے والے ہو جاؤ گے۔ انہوں نے کہا، اے موسیٰ، بے شک اس میں ایک بہت زبردست قوم ہے، بے شک ہم ہرگز اس میں داخل نہیں ہوں گے یہاں تک کہ وہ اس سے نکل جائیں، پس اگر وہ اس سے نکل جائیں تو ہم ضرور داخل ہونے والے ہیں،